अस्सलामुअलैकुम नाज़रीन, तमारी सीरे हुब्राक न्यूज़ खबरों के सिलसिले के अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कंदासीं गंबड़ खां। सजी सिंध जा गंबड़ शहर में प्रिंट ऐं इलेक्ट्रॉनिक मीडिया के सॾ ते सकाफ़ती रंगन में रंगजी वियो। गंबड़ प्रेस क्लब पारां 3 दिसंबर के ॾियारे के क़ौमी सकाफ़ती ॾियारो करे मल्हाइण वारे ऐलान के गंबड़ के शहर भरपूर वोट ॾींदे सुबुह जो ही प्रेस क्लब ऐं फूलबाग ते पहुचण शुरू कयो। फूलबाग खां ऐलानियल रैली में शिरकत लाइ हज़ारे माण्हू फूलबाग में गॾु थी विया। उन रैली की अॻुवाणी करण लाइ प्रेस क्लब जो सदर सफदर अली सहतो, चेयरमैन म्यूनिसिपल कमेटी हाजी अब्दुल लतीफ शेख, ज़ेड पीरज़ादो, किशोर कुमार, अलहदाद उजण, हफीज़ अली मंगी, राज अली गुल भुट्टो, अनवर हुसैन मंगी, सईद सिकंदर मंगी, जुबैर अहमद सियाल, सिराज अहमद अब्बासी, अली डिनो उजण समेत केतिरा क़ौमी कारकुन, सहाफ़ी, सगा जा अॻवान ऐं वकील, शहरी सियासी समाजी अॻवान शामिल थी विया। सकाफ़ती रैली फूलबाग खां शुरूआत कंदे शेख मौला पहुती त सवे माण्हुनि गुलनि जी वर्खा कई ऐं रैलीअ में एडवोकेट मोहम्मद अयूब लाड़िक, सलमान आतिफ, अब्दुल गफूर अब्बासी, मखदूम जमील अहमद समेत केतिरनि समाजी अॻवाननि शिरकत कई। रैली शेख मौला खां थींदे प्रेस क्लब ॾांहुं रवानी थी। प्रेस क्लब ते गुलाम अकबर समो, विनोद आकाश, शफीक अहमद खोड़ो, तालीमदार सदरुद्दीन शेख, मोहम्मद नदी मलक, असगर मेमण, हाकिम सिंधु, आसिफ अली मंगी, मोहम्मद तिरी सूमरो, उस्ताद शफीक अहमद खोड़ो, उस्ताद हलीमला सूमरो, STP अॻवान शफकत खान महेसर, नेमत आज़ाद जुणेजो, जिसाफ अॻवान एजाज हुसैन फुलपोटो, ज़ाकिर हुसैन अलमणी समेत केतिरनि अॻवाननि सहाफ़ियुनि ऐं सियासी समाजी रहनुमानि सिंध जे सकाफ़त, तहज़ीब पटके, अजरक टोपी, सिंध जे सिंधी खाधनि समेत सिंध जे अवाइली तारीख़ ऐं अॼु जे समाज जे बिगाड़ ते ॻाल्हाईंदे चयो त 5000 साल जी तारीख़ रखंदड़ सिंध जे माण्हुनि खे पंहिंजी सकाफ़त ऐं रीत रस्मनि खे जदीद तर्ज़ अमल सां अपनाइण घुर्जे, न कि ग़लति रवायतुनि खे अपनाए क़ौम जे वजूद खे हाञो रसाइण जी कोशिश कई वञे। सिंधी ॿोलीअ खे क़ौमी ॿोलीअ जो दर्जो ॾेई उन जे वजूद खे तस्लीम कयो वञे ऐं सिंधी क़ौम खे संदन जाइज़ हक़ ॾिना वञनि। रैलीअ जे इख़्तिताम ते सूफ़ी रागी रांझन भट्टी ऐं ॿियनि क़ौमी गीत ॻाए हाज़रीन ऐं नाज़रीन खे झुमाए छॾियो।